के ह चिन्हात नहीं के का के ह उनकर ननदी का हो नती रखल तो डॉक्टर मुइया आइ छथिन चिन्हत नहीं तोरो बोलिया नीके बा हो निके बा मुंह देखला नतिया हमरा से बतेबे अरे चला कुत्ता कहीं के कुछ का हमनी के रोड पर घर बानू इतना मस्त रहेला कि का कहे के गोबर पत्ते खातिर होता ना जगह बाटे अभी के गोबर पत के निया के तू उठले बनी आ कुछ का हवा खूबे जे मस्त लागे का कर हो गई कनी के दाना 10 रुपया कापिए के हई वाला को भरे उखड़ जाता आ दूसर दे तू ना पैसा ना त किन लेती आ ओ बिटी तार के लगल न ऊपर से दिन पैसा देनी हो सही रुपया तू खा जालू का हो जालू तो 100 रुपया देलू त 50 रुपया स्कूलिया में ना लग रहे आ 10 रुपया के किने कलम तू को आ 40 रुपया बचल त फिर एगो कापी के नहीं ह त परसों दिन फाट ओई दिन के ओई दिन आई फाट गए देख अपना से ना घर परिवार हमनी के गरीब दुखिया बानी जा देखते बाड़ू अपना हमनी के स्थिति तो गरीब दुखिया बालू तो हम पढ़े लिखे ना हो गजी बड़ू तारा के बुद्धि सिखावत नहीं तो ओठ तड़ू हमारे पर मतलब मैठी ना तो का माने ऐसन बतिया तो जिस सलाह तू अपन भैया घर से बिना पढ़ले लिखले आइलू ह ओ जे खाए पिए के पढ़े के मिलते ना ठीक बा बोला तड़ू तो तारा बोले के फर्ज बा हमरा के बाकी सुन जालू त बढ़िया से जालू नु माने पैसा लइकिन ओकिन के सहेली नो हिन के नानू खिया देलू माने अपना के जरूरत नहीं के आ दूसरे के चटावत चली ओहे माने आएगो बात कही देख गोइनी नु स्कूल तो 4 गो लइको बैठा रहेला सनु तो ऐसे ऐठ के गोइनी गोड़ चमका के चलनी कि कोई कही नु के बड़ी झगड़ाही लगतिया देखो ना कोई तारा के नीमने कही जानलू आ ऐसे जइबो नु खूब स्टाइल में त कोई कही नु को देखा ना बड़ा हैंडसम लगते बाकी भीतर खराब हो कोई गलती निगाह तारा के डाल दी जना अच्छा ये बताओ के हमरा के गलती कहेला तनी बताइए माने ना बुद्धि सिखौनी हां आप मोबाइल पर ज्यादा ना ध्यान माने कि हमरा के रोज रोज मोबाइल मिलेला हो ऐसन बतियावेली न जिसे लाता न कि हम मोबाइल के फैक्ट्री खोलले बनी आ ले लेके चलावे नहीं सुतनी पढ़े से पहले फुर्सत मिला त तनकी से छुए नहीं ना तू छुए देवलू पहले अपन मोबाइलिया का है बिटी ठीके कहला कि अपन बुद्धि नु लुकवा के रखे के चाहिए देव दोसर के ना देव के का देबू कि ना देबू 10 रुपया जितना देलू ना तक जा ड्रेसिंग में बाटे ले लिहा चाहे गुदरेजा में ऊपर रख ले कि कपारे खा जेबू 10 रुपया ना देहलू बाप रे बाप एगो बुद्धि देतनी बुद्धि सिखावतनी तो देख ला बाकी कुछ का हमारा तो हौ लइका इतना मस्त लागेला नु का कहे के आई रही नु तो ढोलिए में ले देखले रही खुगाए में ले तो ना अच्छा लगत रहे लेकिन हमारे पर ताकत रहे सुंदर लागत रहे नंबर दे देले बा हम बतियाई इनका के नु त कुंवार बड़ी त इनका के बुद्धि सिखावतनी हमार तो बियाह शादी हो गेल बा 5 घंटा रातो भर बतियाई त हमरा के ना कोई कही कैसे कि उ बाहर बाड़न देखी त मलिए खाते स जा तनी को खाना पीना बन गइल माछ धो देले ही बानी बाहर दिन तो दीदी जाइम न तो कहम कि बैठा रहेली आ बाहर झाड़ेली काम में ना ओरी आवेली आय काम ना ओरी तो दीदी कहम न कि देखो ना बैठ रहेली कुछ करेली अब तनी जा तनी बाहर आ गई बाहर कमे दिन रात कमे से मन औजिया जाता तनी माई से ढेर दिन होल बा बतियला जति तनी बतिया दी फोन लगा के हेलो हाँ बोला तनी माई हाँ ठीक भाई सना अच्छा आ कोनी की का भइल रे देखो देखे रस बुचिया के त अच्छा पसंद कैले बस ना जाए दे इन्होंने घूमे मत दी है के घर द्वार मत जाए दी है आप सब ठीक बने भौजी ठीक बनी ना हाँ माई हाँ ठीक है बनी हाँ दीजिए जी ठीक है बनी बुची जी ठीक है बनी हाँ तब का हाँ रे कुछ कमी नहीं है तब बढ़िया बढ़िया बुद्धि सिखाए ना दी गवतिया डाल देती फिर से भैंसियन के दीदी जी हाँ माई माने दीदी जी कपार पर लुगा धरियन आ तू माई बन जा दीदी जी के तनी माई से बता तनी ई ना की बड़ जेठेल तो माई रखा तनी बाद में बतियाई
ली बैठी हम खड़ा हो जाते ठीक बा बैठ बैठ कोनो बात उहे ना नइखे। माई पूछत ले सर समाचार कनी हमर दीदी जी ते इतना बुद्धि सिखाइली न उतना तू ना सिखैले ओकर आहो कने हुआ बढ़िया बढ़िया बुद्धि सिखाई ना बढ़िया से रहबो करी ना सब के हम ना तब का हाँ ई त बात ठीक है ये में त कहाँ ही के नहीं के कहाँ बतिया माई के है माई की बतिया उतर हां माई पूछत बड़ा माई के अपन फोटो लगा देवेलू फोन में ना नंबर पर मस्त लागिला कहनी है ना कि हे तना फोन से ना ढेर बतियावल जाला अपना काम पर ध्यान दिया जाला कि कैसे हमार घर परिवार चली कैसे कोनो काम करम त कोई हमरा के निमन कही ठीक बा कन्या देखी दीदी जी हम ढेर बतिएबो ना करना माई से तनी दीदी अभी बड़की ओकर से तनी दूर बिया बतिया लीना भैया भौजी ने बतिया लीना जानते बन ठीक बा कोई माई बाबू से बतिया ठीक बा बतिया तो बाकी हे तना ना बतियावे के चाहिए जनलू जब देखी ननु जब काने लगे मोबाइल सट रहेला माई बाबू अरे माई बाबू बियाह शादी कर देलन त तू अपना ए जाके देखबू कि ओ जाके देखबू त ओ जो के का देर से लेके तनी मनी चली। बतिया लीना कहाँ ढेर बतिया ना टाइम कहाँ मिलता घर से काम ना जान तड़ू हम जौन बात कही ननु जौन सीखे के चाहिए अरे वो जन कही ना तौने हम माइयो ले कही ना कि दीदी जी खून जरेला मोबाइल छुए से जानलू हाँ हम्म। अच्छा आज के बस ना छोड़ तो हाँ मैंने छुए के बात नहीं के हो गल 2 मिनट बचे नहीं मजा हाँ, करनी तन दीदी जी बड़ा निक लागला तो बस ठीक बा बाकी बात ना ठीक 2 बा, घंटा जा। 3 घंटा ना बतिया जाला जा तनी घर आ तनी बाहर के रहल हां बाहर दी ठीक बजा मोबाइल दो ना वीडियो देखब ली देखा चाहे लो हम ना देखब हो कन्या दी बाप रे बाप सब के बुद्धि सिखा दे तनी बाकी हम ना एको पल ना बतिने एको मिनट ना बतियाई ननु त हमार तो कहीं के नहीं के हमार मन ही न लागेला बतिया ली का जब ले उनकर बोली ना सुनी ननु तो से हमारे खान के मन ना करेला मगर यही से नु बतिया ले तनी रुक जा हुनिया कोई बाना नहीं जिमला धैले नहीं तो सारा के बुद्धि दे तनी अपने अन बुद्धि बनी की का ओ से का प्यार तो हर कोई करे और एगो रोड पर गाड़ी चलता ही रही सब बड़ा गाना गम के लगौले रहलन हमरा प्यार में पागल बड़न यही से हेलो तो फोनवा काहे काट दे तोरन हो ए जे टावर नहीं के मिलत का हो काहे दे ऐसे से बाजनु उड़ गइल बा जतन होने खोणी देने बतिया ले ये जी कोई ना आवेला इने त रास्ता चलता फिरता नहीं के इनकी बतिया ले तनी लगा ले तनी हम जन के घर के लागल है बाप रे बाप ई गाना सुनी न तो हमर रोई छूट जाला हमर जान आज हरदी से लेटाइल बड़ी ये गाना लगौले रहेलन बेचारा दोसरा कोइले प्यार करलन गाना लगल बा हेलो हेलो हाँ जी नमस्ते चाल बाबू का समाचार बा जी ठीक है बाटे काहे न रोडवा देने आई नहीं है कोली अरे आवे के टाइम लगता हो आई कबे से इंतजार करत तनी बैठ के माँ सानी पानी गरु भैंस के गोत के कि अब तनी लौकी ना अब लौकी ना एको हाली न लौकनी है अच्छा लौकन तना सा देरी होई अब दोसरा लड़की के का चक्कर में पड़ गल बा ए मरते नहीं तो तू खाली कभी नेगेटिव सोचेलू हमरा से प्यार करी ना नु तो आड़ा ले प्यार अब समझ ल कि दुनिया जान से भी ज्यादा करेला अरे बाप रे बाप जान से ज्यादा प्यार करी ना हाँ हो ठीक है बड़ुए देखी ना बुर्बक बना के दोनों के आयो अपने खूब बतियाई ना बाकी रौरा से नु तो एकुल में पीएचडी ना कइले बाड़ू इंटरनेट पर सब सीखी ना हाँ हाँ तो जानते बानी कि स्कूली जात रही तो सही मैंने जात रही पढ़े तो गोरी कुछ कहीं स्कूल में के लड़कन से या गांव के लड़कन से नहीं की बोले
कि गोरी साट के टिकुलिया जालू अब स्कूलिया वाला हाल ना रहे। ना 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 लड़का वैसन करे लसन कोई मार। बात नइखे। ससुरा में गइनी त बुद्धि सिखनी है। हाँ हम्म। ससुरा में सारा मालूम ना आ सुनी ना बड़ी रहले नु का कहीं रो के देखे के मन करता। देखबू हमरा के आ देखिन बिना कहले चुमा देनी है देखनी है ना। अरे चूमा के बात थोड़ा तो आज चूमा मिठाई नियन लागे। बड़ी अच्छा जान तनी नदी बड़ी हिया चढ़ा बाकी हिया सोना तो आज चूमा मिठाई नियन लागे। कही कि देख कैसे बतियावत आई लव यू सेम टू यू डार्लिंग। आई लव यू सेम टू यू सोना। कहाँ करम इतना रे बिना ना हम रहला ना घर में। तो रहाला ना तो एक बार जान ला तोरो बिना हमरा रहाला ना। सही में हाँ हो। के करा से बतियावता लो हेलो भौजी। हेलो हेलो तारे बजिया बदल लागे लगल हो। आवाजिया बदल लागल ह। ई दूधू को बियाह कर लेले बड़ी। हैं के हो के ह चिन्हात नहीं के का के ह उनकर ननदी का हो। नती रखल तो डॉक्टर मुइया होय छथिन चिन्हत नहीं। तोरो बोलिया नीके बा हो। इतने के बा मुंह देखला नतिया हमरा से बतेइबे। अरे चला कुत्ता कहीं के आहो बुद्धि सिखावेलु हमनी के अपने बतियावत रहतलु आ के है ने आ कहतलु कि जातनी हई सामान लावे हौ सामान लावे आ बहाना मार मार के चल बाबूजी जी कोई से मन लगा खातिर बत्ती आई ना। हां मने लइके बोलत रहा कोई सामान में भैया नहीं खन का हो। ये राम इतना सिखावेली भर के छटकी भजी के कि ए बतियाई हम मत माई से ना बतिया रिश्ता खराब होखेला। का करम जाय दिए बुच्ची जी बकर गोती ने से मत कह। काहे ना कहम हो दूसरा के सिखाइबू बुद्धि काहे ना कहम और चिल्लाई ए भौजी घर में बाली रुको ना रुको हम लिए बोलावतानी जरा दूर नहीं खे से रोडे पे घर बाली मार चांग काहे के भौजी आए बुच्ची जी का ये बुच्ची जी का मछली तनी खाए के बनावत रहनी। फोन से बतिया तो तू अपन नहीं है त हाय महारानी जी बड़ा गई करत तड़ी है देखा ना ये मोबाइल कदन कहां से आइल बा देख ला लेके बतियात रही है जा के करे से दीदी जी कोई की पैखाना में मैदान कर जाते त का 1 घंटा बाद निकलत तली ना हम तो भुनुर भुनुर चलता फट देना को हम भुजियो चला दी सब्जी चला दी ए जातनी कनिया खेते जातनी कनिया होने ई का रुआ हम से बाहर ई त ई करे ये ला सब से चलता है ने बतिए है ना तिनकर गुजारा होई ना कन्या से ही मन लग। चुप रहा तारे मन में जिस हमने ओकर मन होखेला ये बुच्ची जी कोई से स्कूल में बोला मत कोई से हाई से मत करा चिल्लाई मत बुच्ची हमरो तो बालन बाहर है लेकिन भैया लगा हम अभी चिल्लाई मत के नहीं बात बुच्ची जी करो फोन करी ना फोन करी भैया जी के लिए ना बुच्ची जी ना ना कन्या छोड़ दो जैसे आप अपने पास रखो दूसरा के ना दे अब ना अपने हाई कम ना करे चाहिए हम कम ना करे चाहिए अब ना बतेम कन्या न तो कहिया कन्या माफ कर चल ठीक बना बतिए भूता चल घर भाई जल्दी टंकी मत पसारा बड़ा भलबली एथु करे और न तो नतिया के बेटा कहत न हो भौजी कि तहार बोलिए बड़ा नीक लागत तू मुख से तो सुघर बाड़ू आई हो तो तब देखौला हूं मानी का दीदी जी ना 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 तब ना कहत कि सुगर बनी ननदी ह रहा है सही कहत न नदी हो बताव आज हे तना ऊँच होके बोलत रही तना दिन से अब ऊँच होके ना न बोलम हमर तो मोबाइल से के जाने हमर मर्दा से कहिए जे कि का कि चल मना ले हम गोड़ पे हाथ पर के चाहे हौ लौकीटिया दे दे हम नंदी के आ हौ सड़िया जन पहिन के रही न गतिनिया के दे दे मना ले हम।